गांव के यार नैहर के भतार हम अपन भतार के क्रिया खाता नहीं रुकी केतनो मारत मारत मुआ दिहसन लेकिन केहू के नाम ना बताए लाना ना रही तो 10 से भरोसे तो थाना ना भेटाइते तो टाइम है त माटी में नहीं पड़ भतार माटी दिलवा देले बा तारी दिन भर पियत रहता बतावा हम माटी भरी नु आई आलन न तारी सब पिवाल टाल देता नी बतावा अपन हाथ गोड़ ना चलाई सो तो मरसन के तो कोनो चावे चिंता नहीं खे आ कि कहां से खाए के आई कहां से पिए के आई आ होई बाड़ी सो तो कहां दुना रह तारी सो एक दिन काम कर तारी सो 10 दिन बैठा तारी सो रे फफिया बो कहां दी रे कान में तेल डाल बड़ी करे है ना ना तन दुनिया तो तनी आराम त लन्नी हां अच्छा ई बतावा सो कोई दिन भइल काम कइला रे हां डेढ़ दिन तो हो जाई सोना पार गई रहनी सो तहिए के काम भइल बावे अब काम ना होई तनी सन के चार चिंता बाकी ना होई तनी मटिया भर में झुरा दनी हां तनी के नहीं जाए के नु त हमरा के बता दस हम दियरा में से बोला ले अब कनी के संग जाके काम हम कर ले है देख ना हम जे टाना टामे आएम सन हम जे ना जम सन हां तो चलबू स त खाली हम ही चार चिंता करी हां चलो स बड़की दीदी के खोजल जाऊ कहां भी एगो टूअर हम मोटा की ओकरो के लिया ल स चलो काम हम कइल जाबी घरी तो चली हमर हाथ खाली हो गेल बा पूरा जान गइलू स हम तो खाली बनी चली हां तो चल देखल जे केने बाड़ी होने सरे हवा में कला से उनकर लइका के गइल बाड़ी तो ओनिया होई हन चल रामू चपिया ना रे ए नाती का चदल लो आवल तो हम लोग के मिमोर के लावना लगा दी मुता पियानु लो तो हम लोग के भौजाई हई रिगावनी भइल बानी हम गांव भर के फेर नतिया के बेटा है मुंह में अंगुरी करता धक चल ढेर दिन हो गइल आज बढ़ के हाथ मारल जाई कि 10-15 दिन के फिर छुट्टी हो जाई ना पूरा हाथ खाली हो रहल बे धरी हां सही कहता रे हम देखबे रे दीदी है का रे हां दीदी तो हई दीदी ए दीदी ए बढ़नी मारो तार सुना देखे का हो का कहत रु हो मार हमनी के तार के चारी ओर खो जाता सो तू है ने लइका दौड़ावत तारू आ का कोई हो बचिया ई नतिया के चदल लइका बड़सन आए कोहे के लइका लीले के गुलर तनी के कहनी एही जाके टोला महला के लइका सन के दू चार गो उठावस अब देखब हम मुजिया लगे बैठ रहनी खेता के नतिया के चदल ढेला से मारत संग टीप के बताओ तो तारा के हां ए दीदी सब छोड़ हमनी के एगो राय करे ओनिया से तारा से चल कम ताकत हुई समझ छी चल चल होनी आई कांता चल मुजी निया की चल हां चल चल ए दीदी 15 दिन हो गेल हमर हाथ खाली बावे देख ली लो रउआ लो हमरो हाथ खाली हो रहल बाबे अब कौन मर जे कहे कि हमरा दोनों हाथ भरल बा हमरो हाथ त खालीए बा कहवा चोरी करे हां अभी तो मैं जवान हूं हां त जवान बाड़ू त सुन हां हम इहे राय लेबे ओनिया क्या चलबू लो कि ना चलबू अगर ना चलबू लो नु तो हम दियरा में से बोला लेम 5-6 गो सन के हम जाके कांड कर लेम ए हम चलेम चलबू न तू हां तो हम हमनी के दू गोड़ी बानी सो तू बताव आप रे जान तरी हम कब से डेरा गइनी हां सिवान धारा गइनी सन लगल सन मारे दौड़ा दौड़ा साड़ी खोल के मरल सन तब से हमर रोवा कांप जाला अब बताओ लोग लाइन में लागल बा टिकट करावे ई भातर काटी मेहरारू के जड़ी शॉट के ओकर बैग में हाथ डाल देती है हां तो धराई ना हां रे त का करी हम त हाथ साफ मरला ही रहनी लेकिन हमर चूड़िया फूटा रहे मौगी के सड़िया में फंस गइल तले मौगी जान गेल हाला क देल ध ले हम जोटवे धक लागल ला सारे तो ऐसे तो तनी के कहनी के दिन में मौत चलस त तनी के दिन में जालू से खाली हमर भातार राती खन छोड़ियन तब नु कहले कि राती खन तोरा कोही नहीं खे जाए के हम अकेले घर रहे ए दीदी देखी रात बेरा नु सेन मारला पनु केहू देखिए केहू ना देखे रात बेरा के चिनेला न रह की मादा सब केहू जानी किसी बरसन आधा आधा हां और इधर चाय चटाई थाली के टेनियो भात चल जे केनियो भाग चलो जाई हो रे राय कललो हम मुटकी के लिया चलबू का करी रे ओकर देह भारी बा का जने गिर जाई पकड़ा जाई तो ओकरा चक्कर में हमनी के चूतर पर के चाम नोचा जाई ए दीदी जा दो हमनी के भागे उ पकड़ाई तो ओकरे में चाम खिंचाई हमनी के नानु खिंचाई रे त नामवा नु बता दी नाम बता दिहन ओकरा मुंह में लाठी क दिहल जाई आ सुन ल उ तनी बड़ बुजुर्ग बिया ओकरा के लिया जाई तो ठीक बा हां मालकिन नहीं होले आ एकरा कह दिया मोबाइल लेके ना जाई हो हां ई जग के जहां जाले नु मोबाइल लेके अपने यार से बात करे हां यार से बतियात रहो ओ दिन बाद हम 4 गो लइका ओने बैठ रहल स बताव जान जो तो त का होइथो रे हे का जने धोली हसन तो वो राती खन हमनी के का दशा होई केहू जानता ना बतियम त हां थल चिटे चली देखबू हो झीटा तियै भातर काटी हां एक चारी ओर से आवत ओइसन कहतन सान गुमान काहे लगइले बाड़ी सो मोबाइल ले जान चल चल लो हमरा पर तो भावे नहीं खसन दे जा सो मोटकी के कह दियो से एगो औरी कोन हो तो ओकरो के ले लियो से जा सो हम बराबर लागल बा जा सो की हो रे का जाने कौन मर्द मानुस रोडवे पर बैठ जाला सन
कोनो देखे मत ये दादा आज तो माल हापचा चोरी होई आ जितने अधिकारी हो अपना बेटी के यहाँ भेज फोफिया बो ए फोफिया बो रे पोपिया बोलिए जान लगा त कोनो दूसरा कोनो लिया हां बुझा हां जब ले कोड वाला सिग्नल ना दिनु तब ले ना बोला जाए आई दादा हमनी के अपन कोड भाखा भूला गेल बनी सन फिर भात काटी रहे चोरी करे चल तरीके हमरा से भेंट करे आइल बड़ी रे खुशी होता रे खुशी होता सुन सुन अपना अपना कुल देवता के गोड़ लगलू हसन हां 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 बढ़िया से लगलू हसन हां तो चलो सन आ तोहनी के बेटा भातर खा के सुत गइल बा हां दच्ची यार के सुत गइल होय सन ए दीदी हम मैक्सी पहने बन के भागे दौड़े में दिक्कत ना हो हम तो मैक्सी पहनले बनी का जाने गुरु आइन हमनी के का पहनले होयन हमनी के जे गुरु ये माइके ने फायर होत रे चल उहो खिसियात होयन का जाने उ अभी गुरु आइन आइल बड़ी की नहीं खे आइल खिसियाई ना ए दीदी का हो हई गांव में के जितना सोलर लागल बनी हां एक दिन कहियो ये करे के चोरावल जाए बताओ हमनी के कितना घाटा होता पोले पोले एगो सोलर कोस देले बाड़ सन हमनी के केंगा रोजी रोटी चलता सरकार का जानती है हो रास्ता हर अंजूर रहता है चोरियो नहीं बनत सुनो ना एक दिन यही पर ट्राई मार दिया पूरा सोलरे खोल लिहल जाई बटरिया खोल के अपने हो बताओ भतार काटी कितना खच्चर बाड़ी सन आए साँझे हमरा के कभी सके 9 बजे हाजी हो गया सेमर के गाछी तर बैठ बताओ अनहारा दुनारा एजाम बैठल बानी कुछ काट ले हमरा के तो हम तो यही में मर जाम भतार गाड़ी घूमत रहिए सन आए ये बेरल हम इंतजार करत हमरा 1 घंटे जब बैठले हो गई अभी ले ना आवली सन यही में भतार हमर गिरल बा टाड़ी पी के ओकर ऊपर के बाती है नीचे के कोड़ी ओकर निकल गइल बा उ बुझे तरी से कुछ गांव के यार नैहर के भातार दीदी उहे हो चल रे खुश रह से गोड़ मत लागो से गोड़ लगे बड़ा टाइम बारे आय कितना बगल तुमको बुझाता अरे होय कौन तो कैसी पहले बिया बता मौसी हमने के डेरा करनी से कि आइल हो कि ना आइल हो कभी हां रे हम 1 घंटा से जब बैठल बानी आ तनिको अबे डेरा जेबे से तो चोरी क कर दे रे पाड़ा पाड़ी बकरी छेर मुर्गा मुर्गी बर्तन सर्तन जितना मिली हम तो बोरा में कसी देख नी मौसी याद ले रे चल सा हरिया के टाइम होले बा फोन करते तो बतियाई में तो देख बिहान नट हो जाओ हां ई तो बस सही कतरी चल रे पहले सुन ला सा अगले बार तन के हिस्सा ढेर ले रहनी सा हां ले रानी सन त हमरा के बार दिया सा ए मौसी जब सब के साथ ही जाता तो बराबर न हिस्सा मिली हो अल बात रे हम ओबरी छानी पे चढ़ के आ ओकर कोहड़ा 4 गो तुरले रहन त तीनू ले गइली सा हमरा खेत के चुके धरा देली सा अरे सुन ना ए बेरी ते बड़का ली है लेकिन पहले तोरे के घुस आइम जा चल हां तो चल सा हम रसी नहीं खिले ले एबरी के चढ़े रे चल रे बास बना ठेरा लगा दिए हां चल रे बात हर काटी रुका सा ए मौसी का रे एगो तो बात हम भुलाइए गनी है बोल सब केहू अपना अपना भतार के क्रिया खा ले हां कि अगर जे धरा जाई तो केहू के केहू नाम ना बताई धर क्रिया खो रे हमार की देखा के हम रतर के दरवा ते मुंह में बोल बा पहले हई खाई अपना भतार के खोरे हाँ तो हम अपन भतार के क्रिया खाता नहीं रुकी केतनो मारत मारत मुआ दिह सन लेकिन केहू के नाम ना बताए देख ला फिर बतावे के कहतिया ना बताएम फिर कहतिया तो हटिए बतावे ते केहू के नाम ना रखेम हां ई बात तो देखो हम दाल बूट खा के कहता नहीं कि केतनो हमरा के मार दिया से चोहाड़ा कर दिया से फिर भी हम केहू के नाम ना बताएं फिर कहती है कि केहू के नाम ना बताएम कहो कि ना बताएम बाग हम मुंह में चाबी लगा ले चलो सा हमरे तनी यार के फोन आइलन ओ तो क्रिया खाते तो हतन नाम बताएं ठीक बा यार के क्रिया खाती है भतार के मत कहिए हां ते मर्जी तो रे तनी देख रही हो में से खाली रतनते हमरो क्रिया में से खाली तनी हमने ते अल बात रे हमरा अपने पेट झड़ता तो हम दाल बूट लेके आइल बन खाई के भागल हम ना दे हे मौसी हां बोल आज एकरा के ना हिस्सा में कम दिहल जाई कम दिहल जाइए कोई एकरा करते में लाग गेल तब का होई रे ए मौसी हां बोल चलो काम पर चल रे मौसी अभी कितना दूर बारे ठिकाना अरे आवसन पहले चोरी करे न जातन रे बियाह करे थोड़े जातन जातन आराम से चलो सन आवसन नहीं जगह चल तनी चल आवसन कितना दूर बा बताओ अरे बस बगीचो में आओ ना पहले रे सुन ई बगीचा हेले लई ओकरा बाद हो कोना फालतू टोला ठीक बा हाँ मौसी हां आ उधर चल के अपन आ जाके अपन काम करके निकल जाए के बा हे मौसी हां बोल
कहनी वो टोलो में कुकुर नहीं खसन ना। अरे तो कुकुर का करी भोंटे लसन भोके लसन नोचे लसन हाँ चल चल मौसी। तो जब बैठ आही बापा ऊ कहाँ गई रे पता की आय बहू कहाँ गल मौसी? अरे बाप हमनी के देखता नहीं के सब काम चौपट हो जाई। चले के खोजल जाओ। चल आओ ये क्या करते रही रे? अरे बाप हो मरलसिया कौन है पीछे से? अरे हम मरनिया हम हमारा भतार के तरह चिंता नहीं थे करे जे तो हो जा हिस्सा खोजत रहलिया कि हमारा हिस्सा चाहिए तना आ जम ना तब तोरा मैदाने लगता तो लुटाई पटाई ना तो हिस्सा कहाँ से आई रे खेलवड़िया त नहीं जब तोरा लाग रहला तो हमनी से काहे ना कहलिया कि तनी रुकल हो तनी हम कहली। रे भतर काटी मुंह पेट घरे धके आई का रे? मन के तोरा शांति मिलल हाँ, मिल तो चल अब रे जल्दी त मिल गल त उठ चल। चला अब तने तोरा बुझा त केना रात हो गइल काम ना होई त का होई रे तोन के देखत तनी के सगरी बर्बाद करबू सन कोनो काम ना होई आज। रे ही कहाँ गई रे तोतली? अब ऊ कौन भातर काटी खेला खेले लागल मौसी? अरे बाप रे बाप हमारा भतार के मुआदे से हमरा चाहिए पैसा। हमरा भी तो 76 कइले रहलुआ से तनी सन की हम तनी मुनी बैठ गनी तो सब जने के बाइक ले ले रसा। हां अब जालो खोजलो ओकरा के मरह के लगाउनी। अरे देख हम बहुत चोर देखले बानी लेकिन हमनी के अब नाक कटता हमनी के अपन जो लेडीज ग्रुप चोर के बा अब हमनी के नाक कटता। ए मौसी ओकरा के छाट दिहल जाई रे। अब कावना कावना के छाटल रे सगरी छाटत रहली तो हमनी के काम केंगे चली रे गुरु पे बंद हो जाई। हैं गुरु पे बंद हो जाई। लेकिन खोजो से ओकरा के रे कोनो मौसी रे इहे होई ओकरा के खोजा समय त कोनो मरद मानुस भेटा जाई तो ओकर का दाता होई रे। अरे ओकर बाप रे बाप खोज रे दादा ओकरा के। अरे चल झरा तो नहीं किया मारे। अरे दादा रे दादा है भतार कटिया में तू रतिया उतर तोरी उतर आइल बड़ू आम तू रे तोरा हुर के मुंह में भतार कटत नहीं। हां चल सोसे आम लटल तू लटल आचार ना पड़ी। अरे सोचे तारा काम देतन चलो ना आम देतन तारा के भतार कटत नहीं। चल से पहले काम निपटा जा। आम तू रे बड़ी जंगिया भतार बा हमार हॉस्पिटल में एकन के रात भर घूमते रहियो से कोनो काम ना होई त का होई रे दादा। का जगह चलो सूते घरे का कहीं रे गोलू हाँ 25-30 किलो के खोसी रहल हमार अच्छे आ कुछ दिन पहले बा एगो चीक आई रहल दाम ना मिलल का तरह दाम मिलल 32,000 रुपया दाम लगैले रहल जानले। हम सोचनी कि कुछ दिन और राखेम तो कुछ बढ़ के पूंजिया मिली आ बिहान बैला का जने कौन खोल ले गईल हमरा हाँ। बुझेबे ना कइल कि सियार ले गईल कि चोर ले गईल। ए मर्द हम तिके सोचत नहीं कि 25 किलो खसी के सियार कैसा टांग के लेके चल जाई। उहे तो कर पहुंचो हम सोच में पड़ल बानी जानल एक पहुंचो दिन में सुता तानी रात में जागतानी जानल पकड़ा जाई लोग नु हां तो ऊ ना गति करे पाका का चोर चोरी के ले गेल बतार खो एकदम। हूं बाल सोन हां मौसी हम बांध ले बनी रे बांध लो। तो चल अब गांव में घुसो तनी जा अब सर ठीक बा मौसी अब सर ठीक जा अरे भतार काटी तो नहीं लाइट मत चला को घर में चल ले ईटा तो चल ले पकड़ो इधर कर चल ई मुतपियाना लाइट लगा देल बड़ संग के चोरी कोई बनता। अरे तो कहियो यो खोल दे अरे भातार काटी ते नहीं है चौन दे फूटी त भौन दे कोनो जाग जाई त फर दे हमनी के हो जाई। अरे तो यो कहियो खोल लिया ई चोर हाँ, चल हला मत परेशान रे रुटा सन चप्पल मत बजाओ तो हाथ में निकाल सन अरे भागा सारे गाड़िया होता। देख का मौसी? 1,20,000 रुपया इंदिरा आवास से उठौले बिया हां आ अभी बैंक में जमा नहीं कोले हां ये जब मारा सोन आंटी बस रफू चौक सारा काम हमनी का हो जाई। बाप रे बाप मौसी पता लगा के रख ले। सब हम जनगणना ना कोक धइले बानी या कौना के कोप का उठता सब हम जानते नहीं तन के चलो सन हमरा आगे एकरा मुंह में कुछ ना थी रे भातरा काटे खोसा भी हम भी एक बेर लोहू फेंक देबू। बकरी के छीकले मेहरारू के छीकले के होला आ ना के ह कौन है रे? गोलुआ रहुला लाठी डंडा लेके दौड़ा सन चोर आ गेले सरे खोच दौड़ा सरे हैया बड़ा सन दौड़ दौड़। अरे आज बुझाता जो हम इधर आ जमी तो छोड़ा कूद तारी सोन अरे आज पकड़वा दिया दौड़, सरे दौड़, दादा
भाग रे दीदी अरे दीदी अरे आदमी हमरा के पकड़वा दियो से दे दादा रे सुन रे पता रखी रे है ना दौड़ रे दौड़ रे रे धर बस हमरा के उठा बस उठ रे मौसी उठ के खाता नहीं पकड़वाई बेते